ओन्टे बहिन मेंजकी रई कि नीन कुँड़ुख़ भाखा नुम एकला एन्देरगे वीडियो कमदय। अगर नीन हिन्दी भाखा नू कमए होले निंग्है बग्गे प्रसिद्धि ख़क्खरओ, बग्गे निंग्है सब्सक्राइबर हूँ मनोर, बग्गे लाइक बरओ, बग्गे कमेंट बरओ। अगर नीन हिन्दी नू कमए होले बग्गे आलर निंग्है गने जुड़रओर। एन्ने अदही बअना हिके। तो निंगन एन बअदन चिअदन कि हिन्दी नू बहुत बग्गे चैनल रई। मल्ला एन मा बअदन एन। अजम बग्गे आलर हिन्दी भाखा नू वीडियो कमनर और अदिन आलर ही मझी नू उइनर और अदिन आलर एरनर हूँ, आर गे कमेंट हूँ ख़क्खरई, लाइक हूँ ख़क्खरई और सब्सक्राइब हूँ ख़क्खरई। तो एंग्है उद्देश्य रई कि कुँड़ुख़ भाखा नुम उर्मी चीज बअना, उर्मी तेंगना, जे भी चाड़ मनी, जे भी अपना विचार रई, अबड़न हूँ कुँड़ुख़ भाखा नू तेंगना रई। एन्देरगे कि कुँड़ुख़ भाखा अजम बग्गे मा मिनरी और जुक्की चैनल रई कुँड़ुख़ भाखा ही। औंगेम एन कुँड़ुख़ भाखा नुम एन बअदन एन। हिन्दी नू हूँ कमआ ओंगदन, लेकिन हिन्दी नू एन एन्देरगे मा कमदन कि हिन्दी नू गा ढेर बग्गे चैनल रई। नम्है आदिवासिर ही भनिया बग्गे जानकारी हिन्दी भाखा नुम चितारआ कातारआ लगी। पहें कुँड़ुख़ भाखा ऐसे भाखा हिके एकदा कि अक्कुन खतम मन्ने पारई। ईद मुंजुरना मदका रई। ईद कभी भविष्य नू एंगा गे लग्गी कि 50-60 साल का 100 साल, 200 साल ख़ोख़ा नू कुँड़ुख़ भाखा बअऊ आलर अजम जुक्की ख़क्खरओर। एन्देरगे कि अक्कुन की मेरा नीम नामी मेरा, नम्है पद्दा खड़ा नू एरा कि नाम जे पुना पुना ख़द्दर बरआ लगनर, पुना जे पुना वंशज आलर बरआ लगनर, अबड़ा छोटे छोटे ख़द्दारिन नाम कुँड़ुख़ भाखा मा सिखाबअदत, नाम अबड़ारिन हिन्दी भाखा तिम आरिन नाम कत्था कमदत आर गने, उर्मी प्रकार ही नाम आर ही जरूरत चाहे तो एन्दराम हूँ मनी हिन्दी भाखा ती आरिन बअदत नाम। होले आर परदो ओरुस गोर अदी ख़ोख़ा नू आर कुँड़ुख़ भाखा ती प्यार मनो का आर ही हिन्दी भाखा ती प्यार मनो तेंगा तो। तो निंगन एन ईरम एन बअदन एन कि औंगेम एन कुँड़ुख़ भाखा नू एंग्है वीडियो कमना का कुँड़ुख़ भाखा ही मइय्याँ एंग्है बअना का एन्दराम हूँ विचार का एन्दराम हूँ सोच आइडिया गुट्ठी जेतना भी रई अदिन एन कुँड़ुख़ भाखा नू उइदन एन। एन्देरगे कि ईद एंग्है ओन्टे उद्देश्य हिके कि कुँड़ुख़ भाखान मुन्धारे होना ही काना। एन्दराम हूँ जानकारी मनो कुँड़ुख़ भाखा नू चिअना। एन्देरगे कि उर्मी प्रकार ही अगर जानकारी अगर कुँड़ुख़ भाखा नू चिओन होले आलर ही ई कत्था आलर ही मझी नू कालो कि कुँड़ुख़ भाखा हूँ ओन्टा भाखा मनी और ईद एम्है पुरखर ही भाखा हिके एन्ने लग्गो कुँड़ुख़ आदिवासिर गे। औंगेम एन कुँड़ुख़ भाखा नुम कमदन एन। एन लाइक सब्सक्राइब का कमेंट नना गे एन मा कमदन। लेकिन नीम लाइक हूँ नन्दर, सब्सक्राइब हूँ नन्दर, कमेंट हूँ नन्दर, ईद निम्है दुलार चोन्हा हिके और ईद निम्है समर्थन हिके और सपोर्ट मनी एंगा गे अत्तु ती। औंगे निम्है दुलार चोन्हा गे, निम्है सवाल मेना गे, एन निमन एन सौंसे जियन ती धइन बअदन, निमन होरमारिन जोहार। तो सवाल मेना गे निंगन ढेर बग्गे धइन।